बाबू, चा बणा द्यूं? ना बेटी, पहल्यां ए धारां नै वार हो री सै। काल सांझ नै भी ना खाई तन्नै। भूख ना थी बेटा, आके खा ल्यूँगा। अर वो काला कड़ै सै? वो तो कॉलेज में गया। तेरी छुट्टी थी? ना, मन्नै कर ली थी। के बात, तबीयत तो ठीक सै? हाँ, वो घर का काम भी तो करणा सै। तेरी दादी कड़ै सै? वा तै उठते भीतरले घरां चली गई our new बोली, अपणा करो अर खाओ। कोई ना बेटी, अपणे बुजुर्गां की बातां नै महसूस ना करया करें। फेर तू क्यूकर गया? बेटा, अपणी पढ़ाई पे ध्यान दे, इतनी गहराई में ना जा। बाबू, तू बदल गया। मैं ना बदल्या, मेरे हालात बदल रहे सैं। पर तू अपणे लक्ष्य पे ध्यान दे, चूल्हा चौका करण ताईं इतनी ना पढ़ाई। पढ़ाई लिखाई करूँ सूं तेरा मान बढ़ाण तई, अर चूल्हा चौका सीखूं सूं अपणा घर बसाण तई। मेरी लाडो स्याणी होगी। मैं तो होगी, पर तू कद होवैगा? मेरी तो निभगी, पर तम समझदार हो जाओ। धर्मे, सुणिए एक बै। हाँ भाभी। तन्नै तो बेरा ए होगा कि मुंह माथा फूकूं। के होया, जीभ लकवा मारगी? भाभी, मेरे तो न्यू समझ में ना आई, तू कड़ै बोले सै। तू सांझ नै अपणे लैंडे नै गिण्या भी करै? भाभी, जो बात सै वा बता। थारे जो दो बछेरे खुलाए हांडै सै ना, के तै इनकै नाथ गुलामी घाल दे, ना हमनै घालणी आवै सै। के मैं उल्टा सुल्टा बोल ग्या के? बोलण बोलण में ना साधी, इज्जत के गाहक हो रहे थे अर छक कै दारू पी रहे थे। वो तो शुक्र मना, मैं मौका देख कै लिकड़गी, ना उनकी नीयत तो कुछ और थी। भाभी, उन कहन तै मैं माफी मांगू सूं, वे होश में ना थे। पीवै तै म्हारे आळा भी सै, पर किसे की भाण बेटी कै लिपटता कोनी। इब के गलती होगी, मैं समझा द्यूँगा, पर तू किसे आगै जिकरा मत करिए। वाह भाई वाह, जब अपणे आप बात आगी तो तू दाबे दाबे सै। अर मैं इसी उसी ना हूँ जिन्नै तू भळो लेगा। हाँ री, तोहमत भी क्यूँ लावै सै? रहण दे, सूधी छिपकली, इबै तै हवा हवा उड्डी सै, पर्चे छपणे बाकी सै। री तू हवा तवा की छोड़, बेरा ना होता कद किसकी के उड़ जा। पर तू चाहवै के सै, न्यू बता। दोनुआं का काळा मुंह करकै गधे पै बैठा अर लीतरां की माळा घाल कै साबत गाम का चक्कर कटा, इसा कै जब अक्कल लागेगी। देख भाभी, मैं तो समझा ए सकूं सूं, उस तै आगै मेरे हाथ खड़े सैं। फेर क्यूँ ठेका ठा रह्या सै? छोड़ दे प्रधानी। फेर तू न्यू चाहवै सै के अक मैं तेरे पाँ पकड़ ल्यूँ? तू क्यूँ पकड़ेगा? भरी पंचायत में दोषियां नै मेरे पायां में गेर। भाभी, इब मेरे हालात काबू तै बाहर हो रहे सैं, मन्नै थोड़ा सा टाइम दे। रहण दे, सब नै बेरा है तू कितना चालू सै, अर ईब टिंकू का बाबू आप देख लेगा। यो तो प्रधान का सै, सही ठा गया। काले, बेटा आड़ै क्यूकर बैठ्या सै? कुछ ना ताऊ, न्यूए बैठ्या हूँ। ना भाई, आज तै पहला कदे न्यू बैठ्या ना देख्या। कोई परेशानी हो तो वा बता। परेशानी? ना, इसी तो कोई बात ना सै। बेटा, दाई आगे के पेट लकोया जा सै? मन्नै बेरा सै तेरे दिमाग में के उथल पुथल हो रही सै। ताऊ, मेरे दिमाग का मन्नै बेरा सै, बाकी ना बेरा किसे नै भी। अरे यो धोखा सै तेरै, तमनै छोड़ के साबत गाम नै बेरा सै। की की जुबान नै बंद करेगा, एक दिन तो इननै भी बेरा पाटणा सै। बेटा, या तो माँ बाप नै सोचणी चाहिए अक बाळक जवान हो जाए जब ओछे काम ना करणे चाहिए। ताऊ, इस्से उलझन में बैठ्या सूं अक बात का सबनै बेरा सै, अर म्हारे तै कोई बता कै राजी कोन्या। काले, मन्नै माफ करिए, बताऊं तो मैं भी कोन्या। जै तन्नै मेरे मुंह तै सुण कै कोई गलत कदम ठा लिया, तो मेरा ही मुंह काला हो जाएगा। किसी बात करै सै ताऊ, शेर बाप की औलाद सूं, इतनी माड़ी तो ना सोचूं। बेटे, तेरी या गर्मी देख कै बताण नै भी डर लागै सै। ताऊ, तू भी क्यों भड़क दे सै? मेरा पहला ए सर पाटण नै हो रह्या सै, मन्नै एकला छोड़ दे। अपणे आप नै संभाल। अर या ले। यो के सै ताऊ? या सै दिमाग नै शांत करण की दवाई। पहला कस मार अर फेर बतळा। अरे मतना शर्मावै, ले, मैं तो मुंह फेर ल्यूंगा। बस बस, एक दो बै खांसी उठेगी, फिर चैन हो जाएगा। ताऊ, जै तू म्हारी भलाई चाहता हो, तो सब क्यां बता दे। ना मानता तो बेटा सुण। बिना देखे क्यूकर मान ल्यूं? गाम का मौजूद आदमी सै, यूं खामखा तो को बदनाम ना करे। सोचण की बात सै, दुनिया के फैसले कराणिया आज अपणी बारी में चुप क्यूं सै? ले पकड़, तन्नै की जरूरत पड़ेगी। भागवान, तेरे पाछे के लाग रहा है? मेरे पाछे तो बहुत कुछ लाग रहा है। तेरी आंख कद खुलेंगी? ये होया के, न्यू तो बता। हो लेगा जब छाती पीट लिए। मेरी गेल तो वा कहाणी बणगी, हीणे की बहू सबकी भाभी। ये किसकी मरण मौत पै आई जो तेरी कड़ आंख ठा गया? धर्मे का भाई अर उसका साळा अर छक्के ठोक रहे थे। कद की बात सै ये? काल की। तो ये, अर या बात तन्नै मेरे तै काल क्यों ना बताई? बड़ा तू होश में था, अर मन्नै भी धर्मे तै खूब सुणाई। अरे ये, ओहो, बावळी लुगाई, पहला मेरे तै तो बतळा लेती। मन्नै न्यू सोची, तेरे भी क्यों छो ठवाया, पहले उपप्रधान की प्रधानी ए देख ल्यूं। फिर के निचोड़ लिकड़या? गधी, लंगोटी का कच्चा कदे पक्का पाया करे? जब तै उसकी रांड भाज री सै। ना देख स्याणी, अड़ै तू गलत बोली। मैं एकली ना सूं, यो साबत गाम थूकण लाग रह्या। अर आज तोल के भी देख लिया, किसा क हरिश्चंद्र सै। ये, अर तू 4-5 दिन की आयोड़, ये अर तन्नै धर्मे तोल दिया। और अपणे पै बात आई तो पाछा जाके लाग्या अर हाथ खड़े करके जाता रह्या। के सोचण लाग गया? पंचायत कट्ठी कर, इसे इसे चौधरियां के जूत मारणे जरूरी हो सै। गए, अर वे तो भरी पंचायत में मेरे लाग जाएंगे। हैं? हाँ, जो खाई हमने औरां खातर खोदी थी ना, के उसमें हम पड़ गए। ये अर उनतै दारू मन्ने प्याई थी। तन्नै यो काम करते शर्म नहीं आई? मन्नै नई नई साहूकारी की जोक सेध गी ये, अर मैं जीते की बहकाइयां में आ गया। मेरे तै भी उसकी लुगाई ने ए बताई थी अक धर्मे का चाल चलन खराब सै। यो तो मेरे तै गलत काम हो गया। किसे नै साची कही सै, नशा नाश की राही हो सै। अर तू तो न्यू कहा करता, धर्मे हमेशा म्हारे भले में रह्या सै। कहाणी तै मेरे इब समझ में आई, पर इसका अंत के होगा, इस बात का किसे नै ना बेरा। गुलाबो, गुलाबो। के पा गया? क्यूकर राजी हो रह्या सै? बूझै ना सै छोरी, आज तै मेरे घी सा घल गया। तेरे तो घल गया बीज मुटणे, मेरे बारे में भी सोच ले। अरे यो खखाटा तेरे खातर बांध रह्या सूं, ईब तू एक खुशखबरी सुण। हैं? देसी दवाई काम करगी के? और एक खुराक नै घट्टा कर दिया। क्यूं फद्दू बणावै सै? सारी रात चांद केड़ा पाछा करे पड़्या था। मारूंगा मेरी सासू की कै। मैं कित बोलूं सूं अर तेरा दीदा कड़ै सै, बेहूदी रांड। बोलिए मुंह संभाल के, मूत पीणे बौक, तू तो किते चढ़ाण का भी कोन्या। सुणती हो तो सुण ले, घणी मत फैले। घणी दीदरी मन्ना काढै, इबे पक्का पंचायती ना बण्या सै, तेरा तग्गन पाड़ दूंगी। ए तेरी के, सारे मूड का सत्यानाश कर दिया। तेरे मूड के चक्कर में 6 साल लिकड़ गए। इब आगे बोल, तानसेन। मेरा तीर तो सही निशाने पर जा लग गया और तेरा तुक्का फिट बैठ गया। मेरा तो कद्दे ते फिट सै, पर तेरा तीर घरां बड़ते रबड़ का हो जा सै। हे राम, खा लिया ही बीरबानी नै। अरे ये बात चौड़े में कहण की ना होती। हाँ ठीक सै अर्जुन, इब किसकी आंख फोड़ आया? आंख नहीं, गोड्डे तोड़ के आया सूं। तावड़ा ए गदाधारी हो गया, घरां तो तेरे पे पावे में बाही नी ठुकती। देख्या ए ना इसा गोड्डे तोड़निया। ओ मूरख मती, जब तू ए मन्नै घंटे पर राखेगी, तो गांव आले के मन्नै टट्टू प्रधान मानेंगे? तू किसा प्रधान, तेरे ते पूंछ भी कोन्या। है रे, जिनके सै उनने के बाल पाड़ लिया। गुलाबो, कांड तै बिना मूछे आले कर दिया करें। देख्या ना, एक झटके में कड़ ला दी। ओ कटफोड़े, असली चोट तै मन्नै मारी सै। वो तो मानू सूं, असर तो उस बात का भी सै, पर टुकड़े मेरी चोट तै होए सै। चल ते फिर, इस्से बात पै आज मन्नै पार्टी दे दे। इब्बे ढोल पीटण की जरूरत ना सै, घरां ए हलवा घोट ले, बणे पाछे भंडारा लवा दूंगा। ठीक सै तै, इब जाके बजा आ पलटा। हाय रे मेरी सरपंचनी, बणे पाछे तेरी कढ़ाई सी मांज दूंगा। जा नै, बका बका सारे काम करा ले है, ढोरां के चणे। लो पकड़ो, बनाओ और खाओ, ओट ना राखे थारे चिकड़ पाथणे। न्यू क्यों ना बताता अक उसका घर की रोटियां तै पेट ना भरता, हांडै सै बिराणा गोबर खाता। धर्मे, ओ धर्मे। हाँ, हाँ। आजा ताऊ। बेटी, तेरी रोटी जळण लाग री, तेरा ध्यान कड़े सै? ताऊ, वो, मैं, वो। कोई बात ना बेटी, इब या खाण की भी ना रही। अच्छा, न्यू बता, तेरे दादा दादी कड़े सैं? वे पोळी में पाओगे। उड़े तो बेटा मैं देख आया, तेरे ते बता के नहीं गए? बताई तो थी, अपर ताऊ, मैं भूल गई। ए बावळी बेटी, इसा भी कदे होया करे? तू इतनी स्याणी छोरी अर भूल गई। बताऊं, वे भीतरले घरां चले गए। तन्नै न्यू तो बेरा होगा, वे क्यों गए? ताऊ, न्यू ए तै ना बेरा, अक हमनै हाथां पर राखणिया एकले क्यों छोड़ गए? के बताऊं बेटी, इसका जवाब तो मेरे धोरै भी कोन्या। अर तेरा बाबू कड़ै सै? वो घेर की बता के गया सै। पक्का उड़ै ही गया सै? ताऊ, तू न्यू क्यों बूझै सै? कोई बात सै के? ना बेटी, तू अपना काम कर ले, मैं तेरे दादा दादी तै बतलाऊंगा। ताऊ। हाँ, के हो गया? जै तन्नै कुछ बेरा सै, तो मेरे ते भी बता दे। लाडो, तेरे ते बतावण की बात ना सै। अच्छा, थोड़ी हाण पहला तो तू मन्नै स्याणी बतावै था, फेर इब के हो गया? बेटी, तेरे पै जाणे अनजाणे में कोई गलती हुई सै के? किसी गलती ताऊ? तन्नै अपणे बाबू में कोई फर्क नजर आया सै के? हाँ ताऊ, घणा ए आ रह्या सै। बेटी, मन्नै गलत मत समझिए। तन्नै कोई इसा गलत काम तो ना कर दिया सै जिसते तेरे बाबू की पगड़ी पे दाग लागता हो? ताऊ, इसी सोच आण ते पहला मैं मर जांगी, अर तन्नै इसी बात कह भी क्यूकर दी? न्यू कही अक तेरा बाप नहर में डूब के मरण की सोचे था। अर तमनै ओ एकला छोड़ दिया।